देवता से मिल गे गा, कहे लगे, मित्र, अब्बड़ दिन में आए जी। कथे, का करहूं महाराज, तहू राजा, महू राजा, अउ दोनों प्रजा के, हाँ, है नी, सेवा में समय बितात हंव। कैसे आगमन होहे? एक ठन वादा करे हे, तेकरे बर आए हंव महाराज। आप प्रतिज्ञा करे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त का प्रतिज्ञा जी? त भुला गे का महाराज? तब महाराज कहे लगे, हाँ, अरे तोर घर लड़की हे त मोला देबे, अउ मोर घर लड़की हे त तोला दूं। ई बात ला कहत हस ना, रघुकुल रीति सदा चली आई, अउ प्राण जाए पर बचन न जाई। मैं बचन दे देहूं, भले मोर प्राण चल दी, लेकिन वो बचन मिथ्या नहीं करन जी, है नी? अब मोर घर तो लड़का हे भैया, तोला देना हे। कथे, ओकरे बर आए हंव महाराज। त मोरो बेटा ल देख ले, ओतकी जुवान पहुंचे लग गे अजू कुमार। हाँ, गोरा नारा, खड़ाक खड़ाक धोती, बंगाली अइसे वाला जूता, अइसे राजा मन अइसे पहिरथे, मुड़े वाला, रेंगथे ते चर्रा चर्रा, ये थोरे गड़वा खुरचे सही। राजा घर के बात हे जी, दशरथ महाराज कोई मामूली का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। खड़ाक खड़ाक आइस, देखिस त प्रणाम करे लगे, पिता ल प्रणाम, हाँ महाराज प्रणाम, दोनों आशीर्वाद दीन, कहे लगे, इही मोर, हाँ, पुत्र हे, एकर नाम अजू कुमार हे। देखिस, है नी, तब तो प्रसन्न होगे, जइसने बेटी तइसने मोला दमांद मिलत हे, तब मोरो बेटी ल देख लेतेव महाराज। कथे, आजे थोरे जाबो जी, चार पहर रात ल रुक जा। कइसे? चार पहर दिन, चार पहर रात, अउ दोनों ल मिलाबे तब अष्ट पहर होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अंधियार, मुंधियार, उहां ल भैंसा मुंधियार, उहां ल हाथी मुंधियार। चार भाई हे अंधियार में। अंधियार काला कथे? गोधूली बेरा, गरवा ओइलथे ते अंधियार, 7-8 बज गे ते मुंधियार, 9, 10, 11 बज गे ते भैंसा मुंधियार, हाथ धरे मइनसे नहीं दिखे ते हाथी मुंधियार। वो तीजा बखत आथे वो हाथी मुंधियार। तीजा, तीजा जाथो नी? तीजा पोरा वो सुकुरदुम हो जाथो। एको झन नहीं जाओ तुम्हर गांव में? नहीं जाए? तुम्हर घर के नहीं जात होही। इहां दुनिया में रीति बने हे ते कइसे नहीं जाए? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, सब तीजा पोरा जाथे माता मन, अउ पहिली दिन करू भात खाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उहां ले उपास, अउ तीसरा दिन में फरहर करथे, चल ना फरहर करे ला, अउ झिल्ली धर ले कथे। त ते फरहर करबे, वो झिल्ली का करही कथे। त गांव भर के रोटी ल कतक धरबे, सब ल झिल्ली भरथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर रात हो जाथे, भादो अंधियारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही हाथ धरे मइनसे नहीं दिखे, उही हाथी मुंधियार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। होत बिहनिया अजू कुमार महाराज अउ भानुमान राजा, ये तीनों झन हमर दक्षिण कौशल छत्तीसगढ़ पहुंचे लगे कौशल्या ल देखे बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे दक्षिण कौशल को, दक्षिण कौशल को आवन लागे राजा, आवन लागे राजा। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। तोर मन के नोहे, तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे सुंदर। दक्षिण कौशल आइन, हाँ, कौशल्या ल देखे बर ना, तब, हाँ, भानुमती रानी कहे लगे, बेटी, हाँ, भानुमती ल कहाथे, रानी, जा ना पानी दे दे, तोला देखे वाला। कुमारी मन ल देखे ल आथे तब जाथे नी, त सियान मन बहू बेटी देखे ल जाव, हर चीज ल परखथे सियान मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सियान मन ल बहू बेटी देख, हाँ, देखा, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काय? अब्बड़ खुश हो जात हे डोकरी दई। हाँ, ओला देखे ला रही तो सियान मन आ रही होही गा। वो अपन समय ल याद करत हे बिचारी। त गा, पहिली के, है नी, लड़की लड़का नी देखे रहय ना, हे नी? लड़का ला लड़की नी देखे, एक दूसरे ला नी देखे रहय। वो अपन समय के बात ला गोठी सुरता करत हे। अब तो देखिस देखा होथे, पहिली नी देखे रहय गा। हाँ, दूल्हा डउका बनवाय धुन में छर्राय तेला। पहिली के मन, ओला सुरता आ गिस होही बिचारी ला, हमन तो नी देखे रहेन या कहिके। ता वो दूल्हा डउका ल नी देखे रहय ना, दुल्ही ल नी देखे रहय, ओमन एक दूसरे ला। हाँ, रहा तो वो मेछर्रा धुन बड़वाय ते। चार प्रकार के मेछा होथे, एक ठन अइसे झिपारी छाप अइसे मेछा, अउ थलकुलिया म चाहा पिए, त पहिली भोग ला मेछा लगाय। आधा बांच जाय तेला ओकर घरवाली दे, ए दो, कथे टार, तो लरबटाइल पीबो, तमाशा करत हस। एक ठन पोकलेल मेछा ऊपर धार चढ़थे, एक ठन मेछा, एक ठन मेछा टाइगर मेछा, अइसे घड़ी कांटा सही। अउ एक ठन मेछा नागपुर से कानपुर तक पूरा जुड़े रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहूँ सीरियल देखे ला हे, त बहू बेटी देखे बर ना, सियान मन ल भेजो, वो हर चीज ल परखथे सियान मन। हाँ, हमर बेटा सन में फंस जाय, हांड़ी तौली उतार डारे, गोबर कचरा फेंक डारे, घर के काम बूता ल झेल डारे, हे नी? अइसने बहू ल मांगही, त अइसने सियान मन पसंद करथे, तेला टूरा मन पसंद नी करे आजकल। जा रे, टीमर लगन छोकरी देख के आए हन ते, तोरे पसंद से हो जाएंगे, हम लोग जाएंगे कहे। अउ टूरा टूरा जाथे दादा, कोट, जींस, हाँ, लगा के निकलथे छोकरी ह, लीजिए चाय कथे, जोरदार है, मरबे अजरहा, काम बूता नी सके। हमन किसान आदमी हन, अउ धान अउ बदौरी नी चिन्ही, त बहू ल कइसे करबे नान? पढ़इया बर पढ़इया, अउ कमइया बर कमइया। त सियान मन अपन घर के स्थिति ल देख के मांगथे, अउ हमन ह वो फेयर लवली ल देख के मांगथन। एकरे सेती जीवन में संकट आथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जीवन में सुंदरता जरूरी नहीं है भैया, पढ़ना अच्छा जरूरी नहीं है, जीवन में गढ़ना भी जरूरी है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कइसे जीवन में सद्बुद्धि हो, जीवन में कइसे चलना है तेकर ज्ञान हो, वही तो गढ़ना है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कौशल्या ल देख के मन आनंद हो गया। अति सुंदरी कौशल्या, कौशल्यादि नारी प्रिया, सब आचरण पुनीत। हे नी, सियान मन हर चीज ला देखथे, अइसे रेंगही ते छोकरी के पाँव देखथे, पाँव ला। अइसे खड़ो गोड़ से पोंडा झन परे, बने दंदा ले माढ़े पाँव। पहिली छोकरी मन के पाँव देखही रेंगही तेला, पोंडा गोड़ के झन रहे दादा, बने दंदा ले माढ़े पाँव। हे नी, न कोंदी मत रहाय, न लेड़की मत रहाय, न भैरी मत रहाय, न अइसे झन देखे अइसे। हव, कई झन उसने अइसे देखत हे, कबे वो तोला देखत रहे। एक अंगूर रेंगही तेला मांगबे आ, हे नी, अब इंडिकेटर एती बरत हे, अब एती जाबे त एक्सीडेंट नी होही। अइसने तो हे, हर चीज ला परखथे सियान मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? अब आजकल के बहू बेटी ल देखे ल जाथे, ते मन तो आजकल घर कुरिया अउ चीज बस ला देखथे। हव, लड़का घर का का हे गा? नौकरी वाला हे गा, अउ खेत खार हे, 2 एकड़ हे। नौकरी का ठिकाना बाबा, कैंसिल हो जाही त हमर बेटी भिखमंगिन हो जाही। कई जगह जाय कथे उसने लड़की मांगे ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हव, अउ वहू जाय, कैमरा वाला, वो पीला वाला, वो हे नी? अउ गुरुजी, वहू, अउ ओकर संगवारी के, हाँ, अब लड़की खोजे ल गिन त 2 एकड़ रहिस गा ओकर घर जमीन। अउ घरिया परिवार, पटेल परिवार, सरईपाली डहर आए कथे। अउ जम्हर डहर के हमन, हे नी, जम्हर ले आए। अउ आए लड़की देखे ला, लड़की देखे ला आए त लड़का हा, अउ नौकरी हे, लेकिन, हाँ, जमीन हा 3 एकड़ पाए रहिस गा बांटा खोंटा में। भले नौकरी हे लड़की, लेकिन ओला, लड़का लेकिन नी दे। कई जगह चल दिन, नी दे, ले बताबो कहाँ हे, चाहा पिए आ जाए। 2-3 साल हो गे, त ये सोचिस कइसे कैंसिल होथे रहा तो कहे। त वो लड़का संग ल छोड़ दिस, अब एक दिन सियान मन कर बइठ गे। अउ सियान मन कर बइठिस तहन गोठ बात चलिस गा, कइसे कइसे हे गा, से कथे, 3 एकड़ जमीन हे गा, अउ नौकरी का ठिकाना हे, कहीं कहीं हो गे त बइठ गे तहन हमर बेटी कइसे करही। बात एला पता लगिस, पता लगिस तब बताइस ओला। हव, हे नी, कैंसिल एकर सेती होथे गा, तोर कर कम जमीन हे तेकर सेती। तब कइसे करंव? 2 साल शादी ल रोक दिस, अब 12 एकड़ अउ जमीन लिस ओ। अब 12 अउ 3 15 हो गे, अब 15 एकड़ जमीन होइस नी, एके घांव गिस हे वहां नौकरी ह लड़की मिल गे कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया जय। त आजकल ये भाव घलोक लेके चलत हन हमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? त भैया, करोड़ों करोड़ों के संपत्ति हे, अउ बेटा गुणवान नइ हे, नहीं तो संपत्ति काम के नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। करोड़ों के संपत्ति हे, बेटी हो या बेटा, त बेटा ल धनवान मत बनाओ, गुणवान बना दो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वेद पुराण कहाथे, संत महात्मा कहाथे, बेटा ला धनवान नी बनाना हे, गुणवान बनाना हे। अउ गुणवान रही त ओकर सद्गुण से लक्ष्मी का आगमन होथे कहना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब तोर कर करोड़ों के संपत्ति हे, अब बेटा गुणवान नहीं हे। हाँ, एक झन बेटा हे, 10 एकड़ जमीन, डबल मंजिल, चार ठन बोर, अइसे करवा दे, हे नहीं, ते मरबे त हम सब बोलो, सट्टा खेली। त ओ चीज बनाए ते कोई काम के हे? त बेटा ल गुणवान बना, हे नी? अउ गुणवान बनाबे, त सद्गुण से ओकर कर लक्ष्मी का आगमन होथे कहना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अजी जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना। जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना, रामा सिया रामा। तहाँ सुमति तहाँ संपत्ति निधाना, रामा सिया रामा। तहाँ कुमति तहाँ विपत्ति निधाना, रामा सिया रामा। तहाँ कुमति तहाँ विपत्ति निधाना। तहाँ कुमति तहाँ विपत्ति निधाना, रामा सिया रामा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सुमतिवान हो, हे नी? हे नी? गुणवान हो, बेटी हो या बेटा, हे नी? तब वो लक्ष्मी का आगमन होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कौशल्या ल देख के मन आनंद होगे महाराजा के। दशरथ ला कौशल्या देखत हे, कौशल्या ला दशरथ देखत हे, अउ एक दूसरे ल देख के मुग्ध होगे। काबर? वो तो अगले जनम के जोड़ी हे। दशरथ महाराज मनु का अवतार अउ कौशल्या शतरूपा माता का अवतार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक दूसरे ल देख के मुस्कुरात हे, अउ देख के समाज के सियान मन कहे लगे, भैया हम फल दान करबो तब जाबो जी, अउ कहाँ घेरी बेरी आत रहबो। ऐलान होगे ददा, चलो गुड़ नरियर खाए बर चलो हो। गाँव के मन कथे, "का करिया?" अरे राजकुमारी अभी ले कथे, तोला का करना हे, गुड़ से मतलब, चल। हमर गांव जाथे, दू चक्की गुड़ लागथे। काबर? वो तो चार पांच झन लोग लइका ल धर के आथे का, बेंदरा पीला सही। वो बटइया ल हलाकान कर दी। ये गा एकरो बांटा, ये गा एकरो बांटा, ये गा कथे, देख दो ना, नहीं हो जाथे वो। लइका देखे रथे, देन दई गुड़ कथे, चुप रह, तो का बिना चाहा बनाबो उनका। चाहा बनाए बर गुड़ सकले ल जाथे। हमर जंगल धार, अब इहाँ त मिठाई पेड़ा चलत हे। दिन तिथि धर दिन, है नी? शनिचर के तेल, एतवार के माइन, सम्मार के बरात लेके आ जाहू महाराज। अयोध्या वाला मन अयोध्या चल दिन, अउ जे दिन तेल चघना हे ना, ते दिन कौशल्या गौरी माता के पूजा करे बर जाए लग गे। हाँ, शिव जी अउ पार्वती कृपा से मैं जइसने पति खोजेंव तइसने मोला दे दी। आज मोर तेल चघही, तब माता के पूजा करके आ जाथों कहिके चले लग गे। कहाँ जात हे? गौरी मैया के दरबार। तब माया आशीष दे दे हो, आशीष दे दे। माया आशीष। हाथ ऊपर जोरदार, नी बजही देवता चघही। मोला नी लागे नवरात्रि फवरात्रि, सब देवता ल हमन धर के घुमाथन। हम तो वहाँ कराए हन, पाँव पर देन, डिपरा पारा। जय दई नाथल दई जात हन तुंहर गाँव के। हाथ ऊपर सब ला टांगना हे, अउ जे नी टांगे तेल भक्क ले देव। जस सुतबे इहाँ जगह नी पूरत हे। ताली सब ला बजाना हे दाई ददा हो। महिमा तोर नाथल दाई सुन के मैं आए, जैसा ना सोचे मैया, वैसा ना पाए। महिमा तोर नाथल दाई सुन के मैं आए, जैसा ना सोचे मैया, वैसा ना पाए। महिमा तोर नाथल दाई सुन के मैं आए, जैसा ना सोचे मैया, वैसा ना पाए। महिमा तोर नाथल दाई सुन के मैं आए, जैसा ना सोचे मैया, वैसा ना पाए। धरती मन आथे। तोरे दुआरी पापी धरती मन आथे। तोरे दुआरी पापी धरती मन आथे। मन चाहे वो मन दाई फल ला पा जाथे। मन चाहे वो मन दाई फल ला पा जाथे। जइसना सोचेंव मैया वइसना पाएंव। महिमा तोर ना फलदाई सुन के मैं आएंव। महिमा तोर ना फलदाई सुन के मैं आएंव। जइसना सोचेंव मैया वइसना पाएंव। जइसना सोचेंव मैया वइसना पाएंव। जइसना सोचेंव मैया वइसना पाएंव। भोलेनाथ भगवान की जय। तो माता दरबार चले लगे कोन? कौशल्या मैया। सात सखी एती, सात सखी एती, अउ बीच में कौशल्या, अउ पूजा पाठ के सामान लेके गौरी मंदिर में चले लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओतकी जुवार घटना घट गे ददा, का घटना? अजी लंकापति रावण, लंकापति रावण विचार किए भैया, विचार किए भैया। मेरा मरना, जय हो। मेरा मरना, किसके हाथ हवे भैया? किसके हाथ हवे भैया? मेरा मरना, मेरा मरना, किसके हाथ हवे भैया? किसके हाथ हवे भैया? जो बोएगा वही पाएगा। जो बोएगा वही पाएगा। बेड़ा किनारा बेड़ा आएगा। सुख दुख है क्या सब कर्मों का। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। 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 दुर्गा मैया की जय। तो लंकापति रावण विचार करे लग गे। का विचार? कि मोर मरना काकर हाथ में हे? हे नी, छह शास्त्र, 18 पुराण, नौ व्याकरण के ज्ञाता हे। त ओतका पन ज्ञानी ते जानत तो हे का, जनम ले हों ते मरहूंच कहिके। त मरहूं ते काकर हाथ में मरहूं? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अतक पन ज्ञाता। अब विचार करके समझ गे ददा, दक्षिण कौशल के लड़की, उत्तर कौशल के लड़का, अब एकर दोनों विवाह होही, अउ ओकर औरस से जो पुत्र पैदा होही, उही मोर मौत के कारण हे। त ना रहे बांस न बजे बांसुरी। कइसे? वो मइच लोगन ला चोरा के लान लेथे। अउ नारी ला चोरा के लान लूहूं त शादी नइ होय, शादी नइ होय त लइका नइ आय, अउ लइका नइ आय त मैं मरों नहीं। देख, कतक पन दिमाग लगाय हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल लड़का पैदा हो चाहे लड़की पैदा हो, छठी बार अउ नाव धरवाय जाथन बाम्हन देवता मन कर ना, त दिन तिथि समय सब ल बता देबे, तब ले ओकर नाम ल अंते तंते निकाल देथे। अउ रावण ल देख कतका पन, हाँ, बिचारा के कहाँ के लड़की, कहाँ के लड़का, अउ कोन ए तेला जान डारिस, अउ ओकर विवाह होही, अउ विवाह होही धुन टूरा आही, धुन टूरी तेला जान डारिस। अब ओकरे हाथ में मोर मौत हे, तेकर ले ओ नारी ला चोरा के लान लेथों, अउ नारी चोरा के लानहूं त शादी नइ होय, अउ शादी नइ होय, हे नी, त लइका नइ आय, अउ लइका नइ आय, मैं मरों नहीं, अल्ला लल्ला कहते रहूं, कहते रहूं। अतक पन दिमाग लगा हे रावण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ध्यान लगा कथा सुनो, ये रामचरित मानस में नहीं है। हाँ, कुछ अंश आनंद रामायण में मिलही, अद्भुत रामायण में मिलही, हे नी? ये प्रसंग अभी बोलत हों ते रामचरित मानस में नहीं, ये कन्हो कर, कते कर हे कबे ते नहीं दिखे। रामायण सतकोटि अपारा। तो ध्यान लगा कथा सुनो, हे नी? हाँ, कथा ध्यान में रहे दाई ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये आनंद रामायण में कुछ अंश मिलही, अउ अद्भुत रामायण, हे नी? हाँ, ये बात सुंदर। रावण विचार करिस अउ पुष्पक यान में बइठ गे ददा, पुष्पक यान। कहाँ चो जही का ए मन, ये दोनों झन? नहीं जी, जाना होही जान दो ना, उही का लफड़ा कर दिही, गड़बड़ हो जाही। तुमन बइठे हो, तेमन उठे लाग गे। ले जाहू, जाओ। कइसे करबे, खा हे, अटियात हे बिचारा मन। हाँ, ले जा, जा वहां से। जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता सुंदर रावण पुष्पक यान में बइठ गे अउ पुष्पक यान में बइठ के चले लग गे ददा। कहाँ? कौशल्या पूजा करे ला हे ते मंदिर में आथे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे पुष्पक यान से, पुष्पक यान से आवन लागे रावण। आवन लागे रावण। कौशल्या हरण को, कौशल्या हरण को आवन लागे। आवन लागे भैया। आत्मा, आत्मा वही रहता है, काया बदल जाते हैं। आत्मा वही रहता है, काया बदल जाते हैं। जो जैसा कर्म करते हैं, वैसा फल पाते हैं। आत्मा वही रहता है, काया बदल जाते हैं। आत्मा वही रहता है, काया बदल जाते हैं। आत्मा वही। ताली बजाए करो दाई हो। अब तुंहर गांव तो पुण्यात्मा धरती हे, दूदी झन देवी मन बइठे हे। फेर गांव में हफ्ता में तीन दिन रामायण कथा होथे, शनिवार, मंगलवार अउ गुरुवार, अलग-अलग पारा। हाँ, वही बइठे मुड़ी हे, वही दे, वही दे लाल साफी वाला। हाँ, हे नी सब, हाँ, बुजुर्ग मन ह रामायण पढ़त हे, बड़ा धन्यवाद हे। हे नी आजकल के हमन जगह-जगह घूमत रथन। हाँ, लइका मन पढ़ दिही, लेकिन सियान मन ध्यान नइ दे। लेकिन इहाँ खूंटा मन सब गड़े हे, बइठे हे वहाँ। रामायण के पाठ होत हे, रामायण के कथा चलत हे, अउ जब तक सांस हे, हे नी, उंकर एके आस हे भगवान के नाम गाना। धन्य हे, हे नी, ओ सियान मन ल जे रामायण के गायन करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नइ त आदमी ह खाली कपड़ा, मकान, रोटी पीठा म मर गे। लेकिन सौभाग्य हे, भगवान जेला जनमाथे, तिही जानथे जी, जीवन उंकर बीतत हे रामायण पढ़त। अभी जब आएन हमन स्वागत करिन, तब सब मुलाकात करे ला आइन सियनहा मन, हे नी? रामायण हमर गांव में होते रथे महाराज। जवनहा मन बताइन के इही मन ह शुरू करे हे, ते आजीवन चलत हे। अउ जब तक इकर सांस हे, तब तक रामायण पढ़ते रहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, उंकरे मन के दया से, हे नी? हाँ, कई ठन अवगुण बात हे, तहू बंद हो गे, नाथल दाई में। हाँ, बलि प्रथा रहिस, वहू बंद करवाइन। ये सौभाग्य हे, अच्छा बात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कम से कम सुधारे के प्रयास करत हे अपन आप में, ये भाव रहना चाहिए। धन्यवाद हमर बुजुर्ग सियान मन ला, जो निरंतर भगवत कथा में जुड़े हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण पुष्पक यान में बइठ के आए लग गे। अब भाई चोरी करे ला हे ते, हे नी, चोट्टा तो हे वो ह, लुका हे गा। गौरी मैया पूजा करे बर, हाँ, कौशल्या पहुंच गे पूजा पाठ के सामान लेके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैया शेरा वाली वो दुर्गा, जोता वाली वो धारी, लाटा वाली वो मैया, चहुदिसी तारा तेरा जोरे हो। मैया चहुदिसी तारा तेरा जोरे हो। मैया शेरा वाली वो दुर्गा, जोता वाली वो दाई, लाटा वाली वो मैया, चौतीसी करा तेरा जोरे हो माँ। ओ मैया, चौतीसी करा तेरा जोरे हो माँ। शेरा वाली वो दाई, जोता वाली वो मैया, लाटा वाली वो दुर्गा, चहुदिसी तारा तेरा जोरे हो माँ। शेरा वाली वो दुर्गा, जोता वाली वो मैया, लाटा वाली वो दाई, चौतीसी करा तेरा जोरे हो माँ। ओ मैया, चौतीसी करा तेरा जोरे हो माँ। जगमग जोत जलत हे, चौदिस करत अंजोर। मैया शेरा वाली वो दुर्गा, जोता वाली वो दाई, लाटा वाली वो दुर्गा, चहुदिस करत अंजोर हो माँ। मैया शेरा वाली वो दुर्गा, लाटा वाली वो मैया, जोता वाली वो दाई, चौदिस करत अंजोर हो माँ। मैया चहुदिस करत अंजोर हो माँ। मैया चौदिस करत अंजोर हो माँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर पूजा करे लगे, माँ, मोला सुंदर पति दे दे। धरम धुरंधर गुण निधि ज्ञानी, अउ हृदय भगति मति सारंग पानी। अइसने पति दे माँ, तोर कृपा हमेशा बने रहय। पूजा पाठ करिस अउ जइसे वापस निकलिस हे, तैं तो चोट्टा ताकत हे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। टाप ले कौशल्या के हाथ पकड़ लिस ओ। प्रेम से बोल शीतला मैया की जय। टाप ले हाथ ला पकड़िस अउ अला ला ला कहि घूम दिस गा। भई नी, 20 भुजा 10 शीश करावन। अब टाप ले धरिस त उसने देखे नहीं, वो तो जकना वाला हे दादा। अला ला ला किहिस नी, सब छोकरी कूद दिन। आई, आई कथे, अउ का आई, आई, चोरात तो हे वो। टाप ले कौशल्या ल पुष्पक विमान में चढ़ाइस अउ लेगे लग गे गा हरण करके। हाँ, कौशल्या छोड़ात हे, छोड़, छोड़। त कोनो ल चोरा के लेगबे जबरदस्ती, त छोड़े छोड़ थोरे कही भई, अउ कहीं किहिस होही, एकर नी बने उसने। हाँ? माता मन क्रोध हो जथे नी, घुसिया गे नी, देख के ठन गारी देथे ओमन, तोर मुद्दा रेंगे कथे। हाँ, वइसे फोर दिस नी, समझ जा आग बबूल हो गे कहे। अउ एकरे अब्बड़ फूटथे ददा, हमन नी फूटे, पिराथे। हाँ, दिन भर में छोकरा मन के एक घांव फूट गे तब बड़े। अउ माता मन 17 घांव झगरा होही, 17 घांव फूटथे। वो अंगरी घलोक जानथे, अब फूटना हे रे कहे। एला रट रट ले फोर डारथे ओमन। हे नी? हरण करके रावण ले गे, सखी रहत ते मन दौड़े लग गे राजा करा। हे नी? त्राहि माम, त्राहि माम कथे। का हो गे रे? कहाँ हे कौशल्या कथन? का बतान बाबा? कइसे? अइसे, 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 अउ अइसे, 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 अइसे तान, अइसे, अइसे, अइसे। वो तो एक झन लेग गे चोरा के। कोन हे रे? कथे नी जानंव। अला ला ला किहिस हे, किहिस हे। त दुनिया में एके झन अला ला ला कहाय, कोन? रावण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का करे, मुड़ी ल धर के बइठ गे, हे भगवान, मोर मित्र बरात लेके आही त कोन ल बिदा करहूं? रोए लग गे, जाके मित्र ल बता देथों कहि के भानुमान राजा अयोध्यापुरी बर निकले लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ रावण हरण करे बर कर डारिस, लेकिन ओकरो मन में डर हे। काबर? रघुवंशी मन बड़ा प्रतापी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कई घांव रावण ल मार देतिन ओमन, कई ओकर पीढ़ी मन घलो। कइसे? लेकिन विधाता लिख दे हे ना, भगवान के अवतार होही तब रावण मरही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नहीं त रावण ला ओ रघुवंशी मन कब के खेदा कर देतिन, मैं बतात हंव। त गा, एक घांव रावण रघु के राज में पहुंच गे। रघु कोन हे? राजा मन के पुरखा, राम मन के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब देवलोक मीटिंग गे रहय राजा रघु, मीटिंग गे रहय, ओती जुवार रावण पहुंच गे दादा। अउ वहीं ठोका। हाँ, वो जइसे सेठ हे तइसे रहन दे दादा। हाँ, काबर माइक वाला मन के हाथ ह खजवात रथे। वइसे अइंठे बिना ओकर नी जुड़ा। ओकरे सेती तो शीशा। हाँ, देखो, हाँ, एक घांव सेठ हो जाए, गड़बड़ मत हो दादा। काबर यूट्यूब चलत हे जगह जगह, गांव के नाव जाथे, कहाँ कथा हे जी जोरदार, प्रचार तोर होही भई, मोर नहीं होय, मोला जानतेच हे। ए पीछू डहर कोन हे? वो दे, कहीं कुछु हो जाए ले कहात हे। हाँ, डहर बंद करवाओ, पाछू डहर ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। रावण, हाँ, टैक्स वसूल करे बर अयोध्यापुरी में पहुंच गे गा। राजा रघु गे रहय कहाँ? देवलोक मीटिंग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब आके अयोध्यापुरी में तहलका मचा दिस रे, लंकापुरी में टैक्स पहुंचा देना, नहीं तो अयोध्या को उजाड़ के राख दूंगा। अब चल दिस गा, ओतकी जुवार राजा रघु पहुंचिस, सब बताए लगे, महाराज, वो अला लला वाला आ रहिस हे, अउ टैक्स ल पटा दूं किहिस, नहीं त अयोध्या ल उजाड़ दूं किहिस। राजा रघु क्रोध हो गे, रे, मैं पूरा भारत के राजा हूं, अब अतकी बड़ लंका तिहां हमन टैक्स पटाबो? वो रावण ल अतका अहंकार होगे, उठाइस बाण, अउ बइठ गे बीरासन ददा, अउ अयोध्यापुरी रावण ल मारे बर बाण ढील दिस ओ राजा रघु। अरे बाण, अरे बाण, तू लंका चला जाना, लंका चला जाना। लंका जाकर, लंका जाकर, रावण मार आना। रावण मार आना। लंका जाकर, लंका जाकर, रावण मार आना। रावण मार आना। लंका जाकर, लंका जाकर, रावण मार आना। रावण मार आना। अब बाण में मंतर पढ़ दिस राजा रघु। कइसे? पहिली के मन कइसे तपस्वी रिहिन हे कि बाण में जीव पर गे ददा। हाँ, गैस के मेलथल कस फक फक बरे लग गे। दीप बाण ह, ओमे जीव पर गे ना, अउ चले लग गे बाण गर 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 गर। कहाँ? लंकापुरी जात हे। हाँ, भगवान के चरण कमल में। हाँ। हाँ, सुसत सिंह, ईशान सिंह राजपूत, चंद्रपुर से 200 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। भगत राम डीपापारा से 100 रुपया भगवान के चरण कमल में अर्पण होहे। हाँ, बोहनी करत हे गा। हे नहीं, अब 300 रुपया खाता खुले, अउ वही धीरे धीरे तग। जय होवय भैया तोरे, जय होवय ना। दान के देवैया तोरे, जय होवय ना। जय होवय भैया तोरे, जय होवय ना। दान के देवैया तोरे, जय होवय ना। दान के देवैया भैया, जय होवय ना। दान के देवैया भैया, जय होवय ना। जय होवय भैया तोरे, जय होवय ना। दान के देवैया तोरे, जय होवय ना। जय होवय भैया तोरे, जय होवय ना। दान के देवैया तोरे, जय होवय ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर बाण जइसे ढीलिस हे राजा रघु, चले लग गे कहाँ? लंकापुरी। अउ लंकापुरी में पहुंचिस नहीं, वो तो रावण ल मार के आबे केहे रहय ददा। जे राक्षस ल देखे तेला बेधे, अला ला ला, कहाँ का ला ला ला, पला ला ला, जा। जेला पाय तेला बेधे, लंका म तहलका मच गे, एक ठन बाण आहे, वो जेला पाथे तेला बेधाथे बबा। हाँ, एक झन ल कुदाइस गा, प्राण के डर में वो भागिस, अउ जाके ओकर पत्नी के आंचल ल ओढ़ के बइठ गे अइसे। ओकर घरवाली के अचरा ल ओढ़ के बइठ गे, मोला बचाव वो, एक ठन चुली कांड़ा आहे कहिके। अउ जइसे ओढ़िस नी साड़ी ला, तहन वो बाण ह लहुट गे, अरे नारी का आश्रय ले लिस, तेला मार के का करबो? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा रघु बाण हे ना, ये छत्री मन नारी ऊपर हाथ हथियार नहीं उठा सके। अउ जे नारी का आश्रय होगे, तो वो तो पुरुषे नहीं रहि गे। अउ का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भीष्म पितामह, महाभारत में ओकर असन कोई धनुर्धर नहीं रहिसे। हाँ, वो एक दिन में महाभारत ला खतम कर देतिस, अतका पावर रहिस ओ। कइसे? लेकिन शिखंडी आगू में खड़े होगे नी, त वो धनुष बाण ल मढ़ा दिस, भले मर जाना मोला स्वीकार हे ददा, लेकिन एकर ऊपर हथियार चला का कर? कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो राजा रघु बाण वापस आगे, ओमन जान डारिन ददा, जेला बांचना हे, ते माई लोगन के लुगरा पहिरो, लंका म ऐलान होगे। एक ठन छुली कांड़ा हे, अउ जेला बांचना हे, ते अपन अपन नारी के लुगरा ल ओढ़ लेव ददा, बांच जहू। हम प्रमाण ले हन किहिस गा। हाँ, जे मन अटियाय हो, हमन ह ललल्ला वाला मन थोरे पहिरबो लुगरा गए, फस ले बेधे उइला गा। हाँ, जे मन अटियाय ते, हाँ, दू चार झन ल बेधिन त हम सब समझ गे, जा, जा, सब लुगरा पहिर के वो निकल गे उहाँ। ए रमशीला कहा, निहो रे मैं, हमर घर के नाव लेथस कहिके। जतका लंका म रहय ते मन लुगरा धारण करिन, रावण अटिया के बइठे, महाराज, एक ठन बाण आहे, अउ वो पुरुष मन ल मारत हे, लंका वाला मन ल। कहाँ के नी जाना, हे नी? अउ बांचना हे आप ला, तब आश्रय ले लो, हे नी? माता मंदोदरी के लुगरा ल पड़े, अरे, हम लंकेश हे कहत रहय, ओतकी जुवार बाण पहुंचिस ददा। उहाँ गन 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 बाण, राजा रघु बाण, वो तो जलत रहय गा, फक फक, आगी बरे सही। रावण देख डारिस, कथे, "बस, इच बाण हरे ददा।" वो चुकोय रावण अइसे आत रहय तेला, वो तो सोच करेजा ल नेते रहय। वो बाण, हाँ, गजब भगई भागिस रावण, अउ जाके मंदोदरी ल कहे लगे, "मंदोदरी, अगर मोर प्राण बचाना हे तो लुगरा ल ओढ़ा मोला।" मंदोदरी कथे, "अई त तुमन कइसे धोती नइ पहिरो महाराज?" कथे, "प्राण ल बचाना हे त ओढ़ा, नइ तोर मांग के सेंदूर मेटा जाही।" कइसे? का करे मंदोदरी ओला लुगरा ल ओढ़ाइस, तब वो बान ह लहुट गे। अब जेला मारे बर भेजे हे, तिही तो माईलोगन के सहारा ले लिस। एला मार के का करहूं कहिके लहुटत रहय, वो बाण ल टप ले ब्रह्मा धर लिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक बाण ह लंका म तहलका मचा सकथे, त रावण ल नइ मार सकथे, हे नी? वो अगर नारी कपड़ा नइ ओढ़तिस नी, रावण कब के सिरा जाय रहतिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब एके झन थोरे वो रघुवंशी मन, हे नी? हाँ, 29 झन पुरखा मन रावण ल मारे बर बाण ढीले रहिस। 29 झन पुरखा। हाँ, वो तो राजा रघु के एके ठन बाण तहलका मचाय, अइसे बात नहीं। 29 झन पुरखा मन राम के बाण ढील डार रहिन रावण ल मारे बर, लेकिन वो सबो बाण ल करपा बांध के ब्रह्मा राखे रहिस। ये आखिरी में काम आही, एक बाण में रावण नहीं मरे, त के बाण में मरही? 31 बाण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 31 बाण में रावण के मौत हे, 20 ठन भुजा अउ 10 ठन मुड़ी, त 30 ठन तो उहीच में सिरा गे, त ओकर करेजा ल कोन मारही? हे नी? तभी 29 बाण हो हे, दू बाण अउ निकलही तब रावण मरही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 29 ठन बाण ल करपा बांध के ब्रह्मा जी राख दे रहा, ये आखिरी में काम आही। हाँ, ये सबो झन प्रयास करे हे ते विफल नहीं जाय, यहू बाण ह रावण में लगही, लेकिन समय में लगही। 31 ठन बाण सकला जाही तब मारना हे एके घांव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण जानत रहा, अगर ए ओकरे खानदान के बहू ए ददा, अउ एला लेके जाहूं त एक ठन बाण ह तहलका मचा दिस, अगर दशरथ लंका पहुंच गे त मैं नहीं बांचों। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त एक काम करथों, चोराए बर चोराहूं, लेकिन एला दूसरा जगह लुका देथों। कइसे? अउ आबे करही लंका में त खोज ले कहूं, अउ सबूते नहीं पाही थोरे लड़ाई करही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण कहाँ लुकाथे ओला? समुद्र में एक विशाल मछली पालन कर रहा है, राघव नाम के मछली। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अतका विशाल मछली हे वो राघव के समुद्र दू फांकी में बंट जाय ददा, अतक बड़। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण बीच समुद्र में जाके वो मछली ल आवाज लगाए लग गे, "अरे राघव, अरे राघव, प्रकट हो जाना, प्रकट हो जाना, प्रकट होकर, जय हो। प्रकट होकर काम को बना दो, काम को बना दो, प्रकट होकर, प्रकट होकर काम को बना दो, काम को बना दो।" हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, ओ राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, ओ राम चरणों में बलि बलि जाएंगे। भूखे को भोजन, प्यासे को पानी पिलाएंगे। भूखे को भोजन, प्यासे को पानी पिलाएंगे। भूखे को भोजन, प्यासे भूखे को भोजन, प्यासे को पानी पिलाएंगे। अपने अंगना में, जय हो। अपने अंगना में तुलसी लगाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। अपने अंगना में तुलसी लगाएंगे, ओ राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, ओ राम चरणों में बलि बलि जाएंगे। ओ कृष्ण चरणों में बलि बलि जाएंगे। ओ कृष्ण चरणों में बलि बलि जाएंगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो रावण अउ राघव नाम के मछरी प्रकट होइस ना, तब प्रणाम करे लग गे वो मछरी। हाँ, ये तिल देखना वो। वो तो तुहरे बर आय हे नी, कोई लफड़ा नहीं होना चाहिए कहीं। तैनात हे हमेशा सेवा करे बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी, एक जवान रहिस हे, हव नी, ते अपन छाती ल चीर के राम अउ जानकी के दर्शन करवा दे, है नी? एक जवान अभी मन हे, ते अपन छाती ल चीर के भारत माता के दर्शन करवा दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे, इही मन तो सब बॉर्डर में खड़े हे, त हमन जगह जगह त्योहार मानत हन, है नी? कई प्रकार के स्वतंत्रता जीवन जियत हन। कइसे? बॉर्डर में मन खड़े हे सब अइसे धर के, आ, तोर हिम्मत हे, बम चला, गोली मार, हमर शरीर में भारत माता के निवास हे। अउ देवी कृपा, बॉर्डर में एक ठन देवी हे कथे भाई, सब बॉर्डर में रथे ते मन, सब सैनिक मन बताथे, वो देवी करा पूजा पाठ करथे, रोज पूजा करही ओमन, है नी? अउ कतको बड़ मिसाइल जाय, कतको बड़ बम जाय, वो मंदिर में जाबेच नी करे कथे। वो कतको तीर ले फेंक दे, वो मंदिर में वो बम नी गिरे हे आज तक। प्रमाण हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये बात हे। भारत माता के सेवा करत हे, अउ गेट में खड़े हे, सुरक्षा हे। त गा, जय जवान, जय किसान, एकरे सेती जवान के जय बोलत हन का। हाँ। ध्यान कथा म रहा हे, है नी, ओकरे बर आहे सुरक्षा बर। कहीं झन हो, कोई लफड़ा करेगा, देखेंगे कहीं। है नी? चलो ताली बजाओ, भजन करो, जोरदार, मन आनंद हो जाए। मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे, इहाँ राम हे, रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे, इहाँ राम हे, रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे, रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे, रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे, रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे सुंदर। रावण वो राघव नाम के मछरी लवा दिस ना, तब मछरी निकल गे ददा, समुद्र दू फांकी में बंट गे। प्रणाम करे लगे वो मछरी, प्रणाम लंकेश कथे, "अरे मछरी, कइसे? ये अमानत ला मैं देत हों, एला राखे रह। अब मैं आहूं तब देबे।" कथे, "हव महाराज।" जब मुंह फारिस ददा, कौशल्या ल उकरे गर्भ म डाल दिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब अतका बड़ विशाल मछरी हे, त अंदर में दास दासी महल अटारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कौशल्या ल मछरी गर्भ म डाल दिस, मछरी समुद्र म डूब गे, रावण लंका चल दिस। अब खोजइया आही तेला खोज ले, कहूं नी त पाही त थोरे करही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एती भानु महाराजा अयोध्यापुरी जाय लग गे। हाँ मित्र, मोर घर बरात ले के आबे त काला बिदा करहूं कहिके चले लग गे। कहाँ? है नी, अयोध्यापुरी चले जात हे। दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। गावत वेद पुराण ह थक गे। गावत वेद पुराण ह थक गे। नहीं पाविन कोनो पार कन्हैया, दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। भानु महाराज अयोध्या में पहुंचिस ना, तब तो मित्र आज हा स्वागत करे लगे, "आओ महाराज, आओ, हम तो तोर घर जाबो जी।" अउ कइसे आज कथे, "का बताओं महाराज, कइसे?" "अइसे, अइसे, अइसे, अउ अइसे, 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 तान, अइसे, अइसे, अइसे। मैं तोर अमानत ला संभाल के नहीं रख सकेंव महाराज, ओकर हरन हो गे, तोर बहू ल चुरा के लेगे।" कोन? रावण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ रावण के नाम सुनिस, तब महाराज के एड़ी करी तरवा म चघ गे, "रे, वो रावण रहय चाहे मैं रहूं।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ बहू ल मुक्ता के आनहूं तब तो अयोध्या म आहूं, नित नी आंव कहि कमर में तलवार, तरकस में बाण धनुष धरिस, किरीट मुकुट, अउ चले लग गे राजा गा। त ओती ल आत रहय अजू कुमार दशरथ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ दशरथ आथे ते प्रणाम करिस, "प्रणाम पिताजी।" फादर फेर फादर इन लॉ, ससुर झलोक गे, दोनों ल पांव परिस। अउ दोनों ल पांव परिस तब कहे लगे, "महाराज, ये राज पोशाक हे, है नी, युद्ध सामग्री ले कहाँ जात?" "का बतांव बेटा, हाँ, बहू के हरन हो गे, अउ लंकापति रावण हरन करके ले गे हे, अउ बहू ल मुक्ता के लानहूं तब तो आहूं, है नी, नित अयोध्या म नी आंव।" तब तो दशरथ कहे लगे, "पिताश्री, आपके बहू हे त आप ला अतका क्रोध हे, अब मोर तो अर्धांगिनी हे, मैं तो मुंदरी पहिराय हंव, है नी, अब मोला कतका क्रोध होही? हाँ, मोर मनपसंद से ओला मुंदरी पहिराय हंव, अब वो पति का काम के जे अपन नारी के रक्षा नहीं कर सकिस? हाँ, त तोर पांव कसम हे पिताश्री, हाँ, ये अस्त्र शस्त्र मोला दे, अब मैं जात हंव, हाँ, कौशल्या ल मुक्ताय बर, अगर ओला मुक्ता के नी लानहूं, त तोर पांव कसम हे, अयोध्या म पानी नी पीहूं।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये रघुकुल रीति सदा चलि आई, अउ प्राण जाए पर बचन न जाई। हाँ, प्रणाम करिस, अउ जवान बेटा के रहत ले पिता ल युद्ध म जाना शोभा नी दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो लंका, हाँ, बर निकले लगे गा दशरथ महाराज, उड़न पखेरू घोड़ा, काबर समुद्र पार करना हे ना। हाँ, देवता मन के घोड़ा उड़े, सूर्य देवता घोड़ा, सात ठन घोड़ा सूर्य देवता के, अउ रोज पूर्व से पश्चिम जात हे, अस्ताचल जात हे नी, त कामे जाथे वो रथ में, अउ रथ में सात ठन घोड़ा हे सूर्य देवता के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त देवता मन के घोड़ा उड़ाथे, उड़न पखेरू घोड़ा। कइसे? एक दिन इंद्र घोड़ा उड़ात उड़ात आकाश में आत रहय गा, अउ आकाश में आत रहय, त इहाँ थरहा डारे रहय, किसान हे एक झन, थरहा, रबी फसल वाला, थरहा डार दे, खातू मारे हे, पानी फोर दे रहय, काली थरहा मरवाना हे कहि। अउ वो देख डारिस गा इंद्र घोड़ा हा ऊपर ले, उहाँ कते रबी फसल बोही देवलोक में। थरहा ल देखिस तहन उतर गे ददा, हरियर हरियर। हाँ, गसियात चर दिस गा ठुनठुना। अच्छा चरत हे पुछी ल फेंक फेंक के, ओतकी जुवार वो किसान आ गे। किसान देखिस कथे, "काकर घोड़ा ए? सरी थरहा ल चर दिस, मैं काली रोपा लगवाय रहितेंव।" हब्बा टेम्पल धर के दौड़िस ओ गा घोड़ा बर। टाप ले पुछी ल धरिस, अउ पुछी ल धरिस त घोड़ा अइसे देखिस, त वो टेम्पा उठाय हे। ये बबा मारही कहिके देवलोक के घोड़ा ए, सर के उड़ा गे ओ ह। सर के उड़ा गे, अउ उड़ाही त पुछी ल धर रही ते बाँची, ओकरे सन में वहू चल दिस। आधा बीच ले देखथे, "ए बबा, ये तो उड़ात हे, अउ छोड़हूं त मर जाहूं, तेकर ले जान दे, गोसइया घर तो जही," किहिस। अब पुछी ल धरे धरे वो घोड़ा के देवलोक चल दिस ओ ह। सब देवता मन बइठे हे, अग्नि देव, वरुण देव, पवन देव, सब इंद्र देवता बइठे हे। अउ घोड़ा टाक ले खड़े होइस नी, तहन देखिस ओ देवता मन ल, कथे, "बस, इंकरेच घोड़ा ए।" वो किसान ह टेम्पल धर के दौड़िस उधार का, "ये काकर घोड़ा ए? अउ सोच भाई, मोर थरहा ल चरे हे, नुकसानी दुहूं त देव, अउ नी दुहूं त टेम्पहूं," किहिस गा। पवन देवता खड़े हो गे, इंद्र कथे, "ये क्या है?" अइसे कहाथे इंद्र, है नी? पवन देव कथे, "ये क्या है, या है, नी चले, है नी? ये किसान आदमी हे, एकर मुरिया मेट हो गे, थरहा ल चर दे, है नी? अउ एकर नुकसानी ल दे दूं कहि का, नी ते देवता धामी नी समझे अभी।" है? किसान के काम का हे भाई, उहीच में जीना हे ओला, अउ ओकर नुकसान कर दे त का वो देवता धामी समझही वो? वो टेम्पा धर के आय हे भइया, ये मृत्यु लोक के मन बड़ विचित्र हे। हव, हव कहि दे, नुकसानी दुहूं कहि दे। इंद्र कहे लगे, "भइया, गलती हो गया, अइ चर दिस। हाँ, भोरहा में घोड़ा, आन दिन बांध के राखहूं जी घोड़ा ला। हव, काकरो नुकसान मत करे। अब एक फसल के कथा, तो दू फसल के नुकसानी दे दूं मैं।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, उसने होही बन जाही कि सब टेम्पल मढ़ा दिस गा। अल्ले मृत्यु लोक ले आहे, सगा आहे, एकर व्यवस्था करो कि तहन तो लेकिन देवलोक में यहाँ बड़ बड़ मिठाई, यहाँ मोट मोट जलेबी, त गा, अतकी बर थोरे जी लिटरी वाला, यहाँ मोट मोट जलेबी, यहाँ मोट मोट लड्डू खाइस, 15 दिन खाइस गा, बने बने खाय ल मिलथे, ते सगा मन नी टरे। कोनो आए ते सगा के व्यवस्था कर दे, बने खाय ल मिलही नी। एक जुवार के रहइया वहाँ 4 दिन रहि जाही। 15 दिन बीत गे, अउ 15 दिन बीतिस तहन कहे लगे, जातेंव गा, ओ डहर घर डहर कइसे करत होही ते। कथे, लेव जी, जात हे तेकर बर मिठाई पेड़ा जोड़ दे। अब बोरी अकन जोड़ दिन दादा, देवलोक में का कमी। अब मिठाई धरिन तहन कहे लगे देवता मन ला, वो मनसे कहाथे, हाँ, चलो भाई, मोला अमरा देव कहाय। देवलोक में का कहाथे, चलो मोला अमरा देव। त कते देवता अमराय ल आही ओला। पवन देव कथे, कामे आय हस? कथे, घोड़ा के पूछी ल धर के। हाँ, ओला धर, ओ लेगही वो। वो तो घोड़ा पैदे रहय दादा, थरहा ल चर चर के। साट ले पूछी ल धरिस नी। हाँ, घोड़ा सन सन, सन सन, ओला उतारिस। हाँ, पैदे गाय कछारे जाय, वो तो चरत रहय रोज। अइसे गांव में, त देवलोक में 15 दिन बीते हे, त इहाँ कतको दिन बीत गे मृत्यु लोक में। हाँ, ओला खोजत रहा। सियान मन पांच झन बइठे हे गांव में, चौक में। ओला देखिन तहन कथे, कहाँ गे रहे गा? नी दिखत रहे। कथे, मोला कथो जी? कथे, हाँ, वो देवलोक ले आत हो ना। कोनो पतियाही? जियत मनसे देवलोक ले आत हो कहिथे। अउ तुमन नी पतियाव जी, अउ नी पतियाव, चलो तहू मन ल लेगहूं किहिस गा। सही कथस गा? कथे, हव, चल। वो पांच झन के रहत रहत 10 झन होगे दादा, देवलोक जवइया बर। अपन करके 11 झन। चल, वो घोड़ा ल देखत हो? कथे, हाँ। काकर घोड़ा हे? वो नी जानन बाबा, इंद्र घोड़ा हे। त कइसे जाबो? मैं ओकर पूछी ल धरहूं, तहन तो मोर कनिहा ल एक झन, ओकर कनिहा ल वो, ओकर कनिहा ल वो, वो उड़ही तहन रेलगाड़ी सही तिराबो। अउ देवलोक जाबो। सही कथस जी? कथे, हव। त रहा भाई, कनिहा ल धरन दे कि। सब्बो झन एक दूसरे के कनिहा ल धरिन, अउ आघू म रहय ते कथे, अब धरो गा पूछी ला? कथे, हव। साट ले धरिस गा पूछी ला। त घोड़ा के तो आदत रहय, सन सन, सन सन तिरे लग गे। सब्बो झन रेलगाड़ी डब्बा सही तिरात हे देवलोक जाय बर। त एक झन पूछी ल धरे हे, अउ दूसरा नंबर के कनिहा ल धर रहय ते अब्बड़ पुचपुचहा रहय। कई झन अब्बड़ गोठियाथे, हे नी? वो तो गोठ गोठिया गोठिया के माइंड खराब कर दिही वो। वो दूसरा नंबर के अब्बड़ पुचपुचहा, त वो कहे लग गे, हे नी? सही में देवलोक जात हन गा, कहाथे, पूछी धरे हे तेला। सही में जात हन गा देवलोक कथे। अउ इहाँ अउ बीच में स्टेशन नइ हे दोकहा, सीधा देवलोक हे। हे नी, देवलोक जात हन, नी देखत हस? अइसे कि सही में देवलोक, त उहाँ कतका बड़े जी, उहाँ बड़े बड़े का का खाय, वो तो बड़ व्यवस्था गा, बड़े बड़े मिठाई, बड़े बड़े जलेबी, तब ले कतका बड़ बड़, बड़े बड़े नहीं, तब ले कतका बड़ बड़ कहात हों कही जो गा। अउ तीन चार घांव उसने किहिस नी, त पूछी ल धर रहय ते कथे, यहा बड़ बड़े किहिस हो, यहा बड़ बड़े कही बताही तो घोड़ा ह रेहे रही हो। घोड़ा ह चल दिस, ये मन सबो झन तरी डहर दौंचइन ददा। सब ले तरी में रहय ते कथे, इही स्वर्ग आय भइया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे एक झन धोखा में चल दे, चल दे, सबो ल लेग जाबे का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात सुंदर। दशरथ महाराज घलो घोड़ा में सवार हे, अउ लंकापुरी जाय बर आकाश मार्ग म चले आत रहय ददा। तब मोर गर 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 घोड़ा उड़ान लागे भइया। मोर गर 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 घोड़ा उड़ान लागे भइया। मोर गर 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 घोड़ा उड़ान लागे। मोर गर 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 घोड़ा उड़ान लागे रामा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में प्रखर यादव के ओर से 500 रुपये द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। हाँ। काय सूर्यांश पटेल के ओर से 500 रुपये द्रव्य दान, रोहित पटेल के ओर से 500 रुपये द्रव्य दान अर्पण होहे भगवान के चरण कमल में। ए दारी बने पोटहा 5500 आय। हव, कइसे करबे? अब कथा चलथे त शुरू होथे गा, धीरे धीरे यही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के चरण कमल में द्रव्य दान, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जात रहय आकाश मार्ग में, तब बीच में कोन ला देख डारिस? अगस्त ऋषि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पुलस्त ऋषि के दू झन बेटा, एक झन के नाम अगस्त अउ एक झन के नाम बिसरवा। त अगस्त रावण के बड़े बबा हे, अउ बिसरवा के लइका हे रावण। उत्तम कुल पुलस्त के नाती, अउ शिव बिरंचि पूजेउ बहु भांति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब पुलस्त ऋषि दू झन बेटा, एक झन के नाम अगस्त अउ एक झन के नाम बिसरवा। अउ बिसरवा के बेटा रावण, त अगस्त ओकर बड़े बबा नइ होथे गा रावण के। तब सब साधु मन बइठे हे, अगस्त ऋषि माला जाप करत, अइसने माला। ए, हमरो गुरु जी देहे बेटा, राम राम जपबे कहे। राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मरबे। दूसरा के नाम थोरे जपबे वो, भगवान के नाम। अगस्त माला जाप करत हे, दशरथ देख डारिस ओला, हे भगवान, हे नी, संत दरस जिमि पातक टरई, साधु संत के दर्शन करे ले करोड़ों जन्म पाप धुन जथे, मोरो काम बन जही का, कहिके दशरथ ऊंचे घोड़ा ल उतार दिस गा साधु मन करा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब साधु भजन करत हे, अगस्त माला जाप करत हे। तब भजन बिना तो नहीं तरे रे। भजन बिना तो नहीं तरे रे। भजन बिना तो नहीं तरे रे। मानुष तन चोला रे तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम, तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम। भजन बिना तो नहीं तरे रे। सब ल गाना हे दाई ददा। ये भजन बिना बेड़ा पार नहीं होय। कलयुग तरन उपाय न कोई, अउ राम भजन रामायण दोई। तो सब ल हाथ ऊपर करके ये भजन ल सब ल गाना हे। ता भजन बिना तो नहीं तरे रे। भजन बिना तो नहीं तरे रे। मानुष तन चोला रे तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम। तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम। तोला का होगे, आज ले जपे नहीं सीताराम। तोला का होगे, आज ले जपे नहीं सीताराम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दशरथ महाराज साधु मन के प्रणाम करे लगे। प्रणाम गुरुजी, कथे खुश रहो, आनंद रहो, है नी? आखिरी म अगस्त ल पाँव परिस, त अगस्त कहे लगे, खुश रहो दशरथ, तोर मनोकामना पूर्ण हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। खुश रह, तोर मनोकामना पूर्ण हो। तब तो दशरथ कथे, का आशीर्वाद दे महाराज, अई मोर मनोकामना रहिस तेला तोर भतीजा ह चोरा के लेग गे। मोर मनोकामना रहिस हे, आज मैं बरात जाय रहितेंव, त वो छोकरी ल खोजे ल जात हों। अब मोर मनोकामना रहिस हे बरात जाय के, तेला तो चोरा के लेके तोर भतीजा लेग गे, रावण ह कहि दिस गा। अउ उसने कहिस तब तो अगस्त ल बड़ा दुख हो गे, हे भगवान, है नी? आज ये लंकापति ऐसे गलती करत हे, एकर सेती कुल ह बदनाम होत हे। क्रोध हो गे अगस्त, कहे लग गे, मरत ले मार दे अजरहा ल। दूसरा के बहिनी बेटी ल हरण करके लानत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ उसने कहिस तब तो दशरथ, वहू बइठ गे ददा बीर असन, अउ ऊंचे ल बाण ढीलत रहय वो रावण ल मारे बर। कइसे? मरत ले मार दे कहिस तहां साधु बानी मिथ्या नहीं होय ददा। अब ढीलहूं बाण, देख, 29 बाण हो गे हे ना, रावण ल मारे बर 31 बाण में मौत हे, त ये 30वां नंबर के बाण हे दशरथ के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो बाण में मंतर पढ़त हे, मंतर पढ़त रहय, अउ ओतके जुवार ब्रह्मा प्रकट हो गे ओकर। तब वही समय में ब्रह्मा आवे, वही समय में ब्रह्मा आवे, वही समय में ब्रह्मा आवे, वही समय में ब्रह्मा आवे। दशरथ के बाण ल रोके, दशरथ के बाण ल रोके, दशरथ के बाण ल रोके, वो ह रोके। जय हो। वही समय में ब्रह्मा आवे, वही समय में ब्रह्मा आवे, वही समय में ब्रह्मा आवे, वही समय में ब्रह्मा आवे। ब्रह्मा जी, ब्रह्मा प्रकट हो गे, अउ प्रकट होय त सब साधु मन खड़े हो गे। प्रणाम पितामह, प्रणाम, प्रणाम देव कहा। दशरथ आंखी मूंदे रहय ते कथे, कोन ल पांव परथे ते, बट ले देखिस ते ब्रह्मा। अब मंत्र अभिमंत्रित करत रहय ते बाण ल पकड़ दे हे ब्रह्मा। अब ब्रह्मा बाण ल धरे ते बढ़ही आगू, सरी मंतर ल तो जानत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दशरथ खड़े हो गे, प्रणाम प्रभु, काबर ये बाण ल रोक दे? हाँ, दशरथ ल कथे, त बाण ल काबर ढीलत रहे? कथे, रावण ल मारे बर। अरे, तोर बाण में रावण नी मरे, तोर पुरखा मन 29 ठन अउ बाण ढील डारे। वो बाण ल करपा बांध के मैं राख दे, अउ तोर ह 30वां नंबर के बाण। त मोरो बाण में नी मरे? कथे, हाँ। त काकर बाण में मरही? कथे, तोर बेटा के बाण में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोरो बाण में नी मरे, तोर पुरखा मन 29 ठन बाण ढील डारे हे, अउ तोर ह बाण ह 30वां नंबर के। हाँ, अउ तोर बेटा के बाण चलही ना, उही 31 बाण में रावण के मौत हे, 20 भुजा अउ 10 शीश में तीन बाण, अउ एक ठन तोर बेटा बांधही तिहा। करेजा म परही तब मरही ददा। ये बात हे। तब तो दशरथ कथे, कइसे इसने गोठियाथो महाराज? कइसे? मइच लोगन ला चोरा के लेग गे हे, कहाँ के लोग लइका हे? आज हम बरात जा रहे ते, ओ छोकरी ल चोरा के लेग गे। अउ ओला मारे बर बान ढीलत हे, तेला ते धर दे, अउ ते कथस मोर बेटा के बान में मरही कहिके, त नारीच नइ हे, त लइका नइ आय, लइका नइ आय, त मरे नहीं। कइसे? तब ब्रह्मा कहे लग गे, तोला कौशल्या चाहिए का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोला कौशल्या चाहिए दशरथ? कथे हव। त ओ लंका में जाबे त नइ पास ना। त कहाँ हे महाराज? कथे ओला दूसरा जगह पार्सल कर दे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कहाँ हे महाराज? कथे ओ समुद्र के बीच में हे। राघव नाम के मछरी, अउ मछरी के गर्भ में डाल दे हे कौशल्या ला। अउ तोला कौशल्या प्राप्त करना हे ना दशरथ, त एक काम कर, कइसे? तोला माया के रावण बने लागही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोला माया के रावण बने लागही, त दशरथ अतका मायावी रिहिस हे, त देवता मन सन लड़ई करे ल जाय ओ, देवता मन के पक्ष में। काबर? देव अउ दानव के लड़ई होय ना। हाँ। देव अउ दानव के लड़ई होय, त रात में राक्षस मन के, हाँ, माया विद्या बढ़ जाथे, हे नी? देवता मन के कम हो जा, त माया विद्या में दशरथ निपुण रिहिस। हाँ, अब्बड़ माया जाने, देवता मन ले जादा। एकरे सेती ओला लेगे, चल लगा हमर सेती लड़ई करबे तेह कहे। कइसे? माया म अतका निपुण, मंत्र पढ़ही दशरथ ह गा, रावण बने के। हाँ, मंत्र पढ़त हे, एक दो त्री, 50 डोमरी कहे, कइसे? एती देखना, ओ मंत्र चलत हे। देवता मन अइसे करथे, तिहाँ ले फोकस निकलथे। मोरो निकलथे, फेर अंजोर में नइ दिखत हे। हे नी, अंधियार रहितिस त एको कनी बरतिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मंत्र अभिमंत्रित करिस नी, त दशरथ अपन रूप ल त्याग दिस अउ डुप्लीकेट रावण बने हे ददा। दशरथ, हाँ, ओमे पावर रिहिस हे कि रावण के रूप ल धारण कर लिस ओ। माया के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त अउ साधु रहा ते मन कहत, "वाह रे रावण बन गे," कहत। त अउ साधु रहा ते मन कथे, "अला लला कही ता तो।" हे नी, रूप बनाय ल का हो? अला लला कहाय गा। अउ दशरथ अला लला कहाय, त कचरा नइ उड़ाय ददा। रावण अला लला कथे, डोंगरी भसक जथे। कइसे? गर्भ के बालक मर जथे। अब ये दशरथ अला लला कहाय, त कचरा नइ उड़ाय। साधु मन कथे, "बने दो, दो ना, एको कनी हवा ह नइ आथे," कहा। तब ब्रह्मा कथे, "देखो रे भइया, माया के रावण, हाँ, अउ असल रावण में अंतर हे, हे नी? ओ कोई चीज ल प्राप्त करे बर बने हे जी। हाँ, झंझट मत हो, युद्ध मत हो," कही। ए दशरथ कथे, "काय महाराज? एक घांव शुरू म अला लला कबे, अउ एक घांव आखिरी म, अउ कोनो पांव परही तेल खुशी रह मत कबे।" रावण आज ले कोनो ल खुशी रह नइ केहे। ओ अला लला कथे, बस उही हरे ओकर। हाँ, त जा बीच समुद्र में, अउ मछरी ल आवाज लगाबे, "अरे राघव," कबे तहन प्रगट होही, अउ प्रगट होही त मैं अमानत दे हों तेला दे, अइसे कहिके मांगबे। कथे, "हव महाराज जी।" बीच समुद्र में जाय बर चल दिस, अउ नानमुन होही मछरी ही कहाथे गा। दशरथ ह देखे थोरे हे, डुप्लीकेट रावण बने। अउ चिल्लाइस गा, "रे राघव, प्रगट हो।" अउ प्रगट हो किहिस तब तो निकलिस सन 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 सन, अइसने पंडाल बरोबर। दन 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 दन। दशरथ कथे, "मैं त मछरी चीज लाय हंव, अउ ये डोंगरी का निकलत हे?" कहाथे। ओ डोंगरी नइ होय ददा, मछरी हे। अउ पांव परिस गा। ओ रावण हे कहिके, "प्रणाम लंकेश," अइसे किहिस त, ये तो दशरथ हे। खुशी, हाँ, ला, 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 किहिस ओ। आधा खुशी हो गे रिहिस ओ का। खुशी रह कतिस नहीं, फंसे रहतिस। खुशी, हाँ, अला ला ला, अइसे किहिस गा। अब अला ला ला किहिस तब कहे लगे, "महाराज, काबर याद करे हस?" ये डरे बले में कहाथे, "अरे, तोला अमानत दे हों, तेला दे, काली अमानत दे हों, तेला वापस कर।" अइसे किहिस त तो मछरी कथे, "महाराज, ते तो वहाँ 15 दिन रही कहे गा, अब आज कइसे मांगत हस?" गुस्सिया गे, "ए रावण बने हे ते दशरथ, हमर चीज ए धोखा कभू मांगन दे।" अइसे किहिस गा, मछरी कथे, "ले, ले गे महाराज, क्रोध मत हो।" अब जइसे मुंह ल फारिस त कौशल्या निकल गे। हाँ, कौशल्या के हाथ का टाप ले पकड़िस गा, ये डुप्लीकेट रावण बने हे ते ह। त जेला देखही तेला समझही। कइसे? जइसे देखबे तइसे जानबे। ओ का जानत हे उही हरे कहिके। फलदान वाला हे कहिके। ओ तो रावण के रूप बनाय हे। त ये छोड़ाय कौशल्या। छोड़, छोड़ कहाय। अउ छोड़, छोड़ कहाय त ओ मछरी झन सुने कहिके, ये दशरथ डुप्लीकेट रावण बने हे ते कोच के, मैं ह अला लला वाला नइ हों वो, अइसे कहिके। तब ओ थोरे समझही, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं ह अला लला वाला नइ हों वो, अइसे कहाय त ओ काला समझे, अउ उसने छोड़ात, छोड़ात, ओ मुंदरी पहिराय रहय, तेला देख डारिस ददा, फलदान में मुंदरी नइ पहिराथे वो। फलदान होथे त, हाँ, जेमन पहिराहे तेमन जादा समझत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब बरेच बिहाव नइ होय ते का समझही बिचारी बिचारा। हाँ, ये दे अब तुलसी विवाह हो गे काली, ये पारा फलदान शुरू होही। पहली शादी हे नी, भगवान नारायण सालिक भगवान के रूप में अउ लक्ष्मी तुलसी के रूप में, ये पहली विवाह उकर, अउ उकर बिहाव करथन तहन हमन मन के शुरू होथे। हाँ, ये दे अब मंगनी जचनी फलदान सब शुरू हो जाही हिंदू परंपरा के हिसाब से। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब मुंदरी पहिरा भानुमती के नाम के, दशरथ ला पहिरा हे, अजू कुमार के नाम से भानुमती पहिरे हे, अउ अपन मुंदरी पहिरा हे, तेला नहीं जानही गा। ओइसे छोड़ा, छोड़ा, छोड़, छोड़, कहत कहत देख डारिस मुंदरी, आई, ये लग में ओला पहिरा। इहा था रे। कइसे? लेकिन रूप बना हे, का जाने हो? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो मुंदरी ल देखिस तहन छोड़, छोड़ कहत रहिस ते हा, वो मुंदरी भुला गे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब एती लंका हे, अउ भारतवर्ष डहर जात रहा हे। ओतकी जुवार मछरी प्रश्न कर दिस, महाराज, लंका एती अउ एती कइसे जात हे? दशरथ के जी पोट ले हो गे, हे भगवान, बस ये जानदारी कइसे करों मालिक, कोई तो उपाय बता दे। त संकट के समय भगवान ल याद करबे ना, त भगवान दया करथे। या में आंख मात्रा या दवात के दा। अब याद करबे त दवात के दाल परक लुखान के आघू म लगा देथे हो। दया हो गे। दशरथ भगवान ल आराधना करे लगे, महाराज। दयालु दया करो, कृपालु कृपा करो। दयालु दया करो, कृपालु कृपा करो। दयालु दया करो, कृपालु कृपा करो। दयालु। सब ला गाना हे दाई ददा हो। आज दशरथ महाराज संकट में हे, हमन कोई न कोई, हाँ, संकट में सब फंसे हैं, दुख में फंसे हैं, तो दुख के निवारण हो जाए, हाथ ऊपर जोरदार। दयालु दया करो, कृपालु कृपा करो। दयालु दया करो, कृपालु कृपा करो। मुझे जाना है भव से पार, दयालु दया करो। मुझे जाना है भव से पार, कृपालु कृपा करो। जो भी तेरे शरण में आया, जो भी तेरे शरण में आया, मन चाहा प्रभु वो फल पाया। मन चाहा प्रभु वो फल पाया। मेरा कर दो बेड़ा पार, दयालु दया करो। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में मधु मालाकर, सविता मालाकर, 1100 रुपया बीमार लगा से, हाँ, भगवान के चरण कमल में, हाँ, अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर कहे लगे, याद करबे त दया करथे भगवान। कहे लगे, रे मछरी, हाँ, मैं बड़े बाबा घर जात हूँ, अगस्त ऋषि घर। अउ अगस्त के नाव लीस त मछरी कथे, ले जाओ महाराज। मछरी बूड़ गे, तब दशरथ के जी जुड़ाइस। अब ये डर्रात हे कहिके जइसे धरती म उतरिस हे, अपन रूप ल फेर बदलिस गा। एक दो त्री, 50 दो मेरी कही, कइसे? हे नी, फेर दशरथ बन गे। अउ दशरथ बनिस त कौशल्या शरमा गे, आई, ये तो उही हरे दई कथे, उही तो, काला ला समझ गे हे ते। हाथ ला छोड़ात हे, छोड़ो न महाराज, हाथ ला। दशरथ कहे लगे, कौशल्या, ये हाथ ला छोड़े बर नी पकड़े हूँ। कइसे? वो पति का काम के जे नारी के रक्षा नहीं कर सकी? तब जन्म जन्म का साथ है तुम्हारा हमारा, तुम्हारा हमारा। जन्म जन्म का साथ है तुम्हारा हमारा, तुम्हारा हमारा। जन्म जन्म का साथ है तुम्हारा हमारा, तुम्हारा हमारा। जन्म जन्म का साथ है तुम्हारा हमारा, तुम्हारा हमारा। राम नाम संसार में सहारा हमारा, सहारा हमारा। तैं चल, हाँ, गुरु का आश्रम, त उहाँ ब्रह्मा जी के निवास हे, अगस्त ऋषि हे। कहे लगे ब्रह्मा जी, कथे, दशरथ, कौशल्या प्राप्त होगे ना? हाँ। रावण से लड़ाई करे लागिस? कथे, नी लागिस महाराज, आपके दया होगे त मोर पत्नी मोला मिल गे। त एक काम कर, आज बरात जाय रहिते नी? कथे, हव। ले इहिंचे तोर पानी ग्रहण करबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त हमर दाई ददा मन ला, कथे, ओला बलवाबो ना? कोन जाही? कथे, अरे फोन कर देबो उनकी सो। त पहिली फोन कोन हरे? नारद जी, ओकरे मुड़ी में टावर गड़े हे ददा। एयरटेल, बीएसएनएल, जियो, मियो सब। नारायण कहे देवलोक, नारायण कहे मृत्यु लोक, नारायण कहे पताल लोक, तीन लोक 14 भुवन के खबर ला नारद ह लाने, अउ उही ल देख के मोबाइल बने, ओकर बबल मोबाइल ला जानते। कइसे? ये पहिली हो चुके हे, हमर बर भले नावा हे। कइसे? आजकल मोबाइल ला देख के बिगड़ जात हे आदमी, जब ले मोबाइल आए हे, हे नी? हाँ, जब ले टीवी आ गे, सब डोकरी बिगड़ गे। हमर गांव म, तुमन ल नी कहंव दाई हो, तुमन तो कथा सुने ला आए हो। जब ले टीवी आए हे, सब डोकरी बिगड़ गे, अउ जब ले मोबाइल आए हे, सब वो बहू बेटी बिगड़त हे। ये दुख के कारण। हव, वो टीवी मोड़ा दे रथे डोकरी मन। हव, डोकरा बबा कहाथे, "चल न वो भात देबे।" कथे, "रहा ना, एक भाग बांचे हे।" "का हे?" "साथिया साथ निभाना," कथे। हत्तर दुखही, वो डोकरा निभाही धुन वो टीवी निभाही कथे। डोकरी बिगड़ गे नी। अब जब ले मोबाइल आहे, बहू बेटी बिगड़त। घर वाला ल खाय ल दे दिस, जवान बहू मोबाइल धर के छत में चघ गे, मइके फोन करत हे, "हेलो, क्या सब्जी है?" अउ ये ये चिल्लात हे, "दार देना।" या, वो भिखमंगा हे वो, ओकरे दार, ओकरे घर, ओकरे घर वाली, गड़बड़ हो गे नी। तो वक्त के हिसाब से काम करो, तब जीवन में आनंद। मैं नी कहत गा मोबाइल मत देखो, टीवी मत देखो, देश विदेश के समाचार पता लगथे, एक दूसरे परिवार से बातचीत हो सकथे, लेकिन समय में, हाँ, समय बेसमय काम करबे, हे नी, तो संकट आथे दादा। अब आजकल तो मोबाइल अइसे बात करइया हे, ते गांव भर के सूत जथे, आधा रात के वो रोड में रेंगत हे। वो प्रधानमंत्री ले ज्यादा पावर वाला हे वो, ओला सूते के समय नहीं। उसने आधा रात ले जे गली में रेंगत हे, जवान लड़की लड़का नी, हाँ, ओला मनमाने ठेसो। मैं बतात हंव, तोर का काम हे ते में ते आधा रात के फोन करत हस? ओकर घर वाला मन ला बता, कइसे? कई झन कथा सुन सुन के इसने गांव समिति बन गे, आधा रात के कोई अमरही ते फोन करते हो, पकड़ो रे उसको। अब क्या बात है, उसको प्रूफ तो करो कहीं। इमे सब बिगड़त हे, जगह जगह देखो अपहरण होत हे, जगह जगह, हे नी, आचरण बिगड़त हे। कारण का हे? ए मोबाइल के सेती। त मोबाइल के दुरुपयोग मत हो, सदुपयोग हो। एकरे बर वो बने हे दादा, विज्ञान ह बने हे तेहा उपयोग बर हे, दुरुपयोग बर नी हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? पूजा ल काबर नी करत आधा रात के? नाथा ल दई कर जाथस, महानदी में नहा के पूजा करे ला। ओकर बर तोर कोन मना करी? जा न रात भर नदिया में बूड़े रह, पूजा करा कर। गांव के मन अच्छा कही, "वाह, साधु हे बहिनी, रात भर वह महानदी में बूड़े रथे।" आधा रात के फोन करबे त तोला साधु कही, नी ठेसही उसने। अब वो फोन करत रहे ते मन आज ले बंद कर देव का? समझ जाओ। अब वो सबके मन में बात आ गे, वो नी पूछे तोला। वो तो इहाँ ल हमन मंतर देथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो गलत काम में ब्रेक लगाओ, कहने का मतलब कोनो ल मारबे त थोरे जानही रे भाई, हे नी? मन से हारे हार है अउ मन से जीते जीत। कइसे? ए मन बड़ा चंचल हे अउ मन ल जे मना डारिस, उही तो सुजान हे। त मन ल मनाहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मनइया होते त मनातेंव तोला, चेतइया होते त चेतातेंव रे। मनइया होते त मनातेंव तोला, चेतइया होते त चेतातेंव रे। मनइया होते त मनातेंव तोला, चेतइया होते त चेतातेंव रे। मनइया होते त मनातेंव तोला, चेतइया होते त चेतातेंव रे। जान गंगा में लेके तोला रे मन नहा देतेंव ना। जान गंगा में लेके तोला रे मन नहा देतेंव ना। जान गंगा में लेके तोला रे मन नहा देतेंव ना। जान गंगा में लेके तोला रे मन नहा देतेंव ना। घोड़ा होते त लगाम लगातेंव, हाथी होते ते अंकुश देखातेंव। घोड़ा होते त लगाम लगातेंव, हाथी होते ते अंकुश देखातेंव। घोड़ा होते त लगाम लगातेंव, होते त लगाम लगातेंव, हाथी होते ते अंकुश देखातेंव। मन के मोहतिया तोला रे मन। मन के मोहतिया तोला रे मन। गंगा में नहा देतेंव ना, ज्ञान गंगा में लेके तोला रे मन, नहा देतेंव ना। ज्ञान गंगा में लेके तोला रे मन, नहा देतेंव ना। ज्ञान गंगा में लेके तोला रे मन, नहा देतेंव ना। ज्ञान गंगा में लेके तोला रे मन, नहा देतेंव ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये बात हे, मन ल मना डारिस, उही तो सुजान हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारद जी कहे लगे, जा, हे नी, अयोध्यापुरी चल दे, संदेश बता देबे कि दशरथ कौशल्या ल मुक्ता के लान लिस। उमन जम्मो परिवार रही, हे नी, अगस्त ऋषि आश्रम। अउ एकर मइके म घलोक जाके कहि दे भानुमान राजा ला कि तोर बेटी ला तोर दमांद ह मुक्ता के लान ले हे कहि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो नारद चले लगे दादा, हरि गुण गावत बीना बजावत, नारद मुनि चले आवत हे राम। हरि गुण गावत बीना बजावत, नारद मुनि चले आवत हे राम। हरि गुण गावत बीना बजावत, नारद मुनि चले। एला बने बजाव ना, जुड़ा जात हे, कई झन तो अइसे करे। हे नी बजा से, तोला का बने जाड़ लागत हे ते। हे नी, कम से कम ताली ल त बजाव। आज आप पहिली दिन हे, थोड़ा लेट हो गे दाई हो, हे नी, काबर पहिली दिन, हाँ, हर चीज के व्यवस्था ल देखे लागथे। काली जल्दी बइठबो, 7:30 बजे हम कथा म बइठ जाबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, 7:30 बजे तुंहरो काम बन जाय, हमरो बन जाय, सबके काम बूता लगे हे, धान पान सब चलत हे अभी, हे नी? अउ ठंडा के दिन भी हे, अउ नदिया तीर हे, सुरसुर सुरसुर धूपथे। हाँ, त 7:30 बजे, तुमन 7 बजे भोजन पा जाव, 7:30 बजे हम मंच में बइठ जाबो, अउ जल्दी कथा शुरू होही। आज तो अब अइसे तइसे करत ले, हे नी, 8, 8:30 हो गे। हाँ, त काली 1 घंटा पूर्व कथा जल्दी शुरू होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ले बइठ, वो घर जाही का, वो पगड़ी वाला हे? हाँ, बइठ गे, बइठ गे। हाँ, मैं घर जाही का कहात हे? तहू जात हस वो? मैं उठत हे, तहू, हाँ, वो उठत हे, त हमू जाबो दई कहि कहात हे, का कहात हे? भोरहा हो गे मुही ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राधे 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 श्याम से मिला। राधे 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 श्याम से मिला दे। राधे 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 श्याम से मिला दे। राधे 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 श्याम से मिला दे। श्याम से मिला दे, घनश्याम से मिला दे। श्याम से मिला दे, घनश्याम से मिला दे। राधे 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 श्याम से मिला दे। राधे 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 श्याम से मिला दे। बोल दुर्गा मैया की, दोनों जगह। जय। हाँ। संदेश दे लगे कोन ह? नारद ह। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अयोध्या से महाराजा इंदुमती रानी जम्मो बरतिया मन आथे, एती घरतिया के मन पहुंचिन, साधु मन के आश्रम में कहाँ कहाँ ताम झाम, हे नी, मड़वा डरा हे, यज्ञ कुंड जलत हे, हे नी, कोन जनी कब के यज्ञ करत हे, उही यज्ञ कुंड में बइठार दीन दशरथ अउ कौशल्या ला। बड़े महात्मा रहत हे, हाँ, मंत्र पढ़े शुरू गा, गजाननं भूतगणादिसेवितम्, कपित्थजम्बूफलचारुभक्षणम्, उमासुतं शोकविनाशकारकम्, नमामि विघ्नेश्वर पाद पंकजम्। 11.25 रुपया गौरी गणेश में समर्पयामि। पूजा करबे त नी लागही यार, द्रव्य चढ़ाए लागथे ते। ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी, भानु शशि मंगलम बुधस्य, गुरु शुक्र शनि राहु केतु, सर्वे ग्रह शांति करा भवंतु। 101 रुपया नवग्रह देवतम समर्पयामि। स्थान देवता तोरण मातृका, अइसे तइसे करके 400-500 समर्पयामि। कई झन बाम्हन देवता बर घुसिया जाथे, एला झन बलाव भइया, अब्बड़ चढ़वाथे कहे। हे नी, तोर ददा के लागत हे भगवान फोकट हे। कइसे? सगा आथे तेकर बर कइसे व्यवस्था करथा? खीर, पूरी, बड़ा, सोहारी, कपड़ा लत्ता, अंते तंते होगे त ओती जाथे। कई प्रकार के सगा हे, त देवता तोर दुख ल हरे ला आए। कइसे? तो लक्ष्मी ल समर्पण करबे, नारायण के चरण में त लक्ष्मी प्रसन्न हो जाथे बेटा। भगवान के चरण कमल में अर्पण करत हस रे, जा तोर घर में मोर हमेशा निवास रही। ये दान के महत्व हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकरे सेती दान करथे आदमी, दान करबे तेमे लक्ष्मी के प्रसन्नता हे ना भाई। ये सुंदर। हाँ, तेल हरदी हाथ में लगा दीन। हाँ, दोनों झन बइठे हे, हाथ ला चुपरइन, ओ गदगद ले बाहर नचाय मड़वा गाय वाला थोरे हे। वो तो साधु मन हे, बड़े बड़े ब्रह्मा बइठे हे, हे नी, बड़े बड़े वेद पाठन से, हाँ, दाम्पत्य सूत्र जुड़े लग गे। उही अग्नि कुंड में हवन कुंड जलत रहे, तेमे भांवर परत हे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? सात भांवर होइस, हाँ, तहन धर्म टीका टिके लग गे, मइके के मन, बेटी, आज ले पहुना हो गे रे, अइसे कहि बिदा करत हे। हाँ, टिकान टिकिन बिदा करिन, अब बिदा होइस हे तब अयोध्यापुरी जाना हे दशरथ अउ कौशल्या ला। त गांठ जोरा हे दोनों झन के, त अति सुंदर, हाँ, दशरथ अउ अति सुंदरी कौशल्या, ओकर असन पुरुष नहीं, ना ओकर असन, हे नी, देवी नहीं हे। काबर? जे भगवान के माता अउ पिता बनत, ते एको कनी सुंदर रही हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक दूसरे गांठ जोरा हे, साधु मन के पांव परिन। कहाँ? यज्ञ कुंड में बइठे हे तइसने साधु। ये दे, ये कोन जनी, ये कहाँ के साधु हे, तेकर परिचय नहीं। साधु मन ल पांव परे बर गिन दशरथ अउ कौशल्या। अउ जग नारायण के भभूति लेपन होय। कोन जनी, वो कब के जग करत हे, त वो भभूत उड़ा के माढ़े, तेला कोनो बहारे नहीं। कोन बहारही उहाँ? कते बहारी नहीं चले हो। कपड़ा में पोंछथे त सबो साधु जग में व्यस्त हे, कते बहारत रहे। भभूति लेपन हे जग नारायण के। अउ दोनों झन जात जात कौशल्या ल देख के दशरथ मुग्ध हो गे, अउ दशरथ ल देख के कौशल्या एक दूसरे ल देख के मुग्ध हो गे। शरीर के शक्ति उही भभूत में गिर गे दादा। दशरथ ल देख के कौशल्या के शक्ति, कौशल्या ल देख के दशरथ के शक्ति, अउ दोनों के शक्ति नारी अउ पुरुष के वो जमीन में गिरिस त जमीन में का रहय? भभूति, ओमे लेपन हो गे। एमन दोनों झन पांव परिन अउ रथ में बइठार के अयोध्या वाला मन अयोध्या, अउ हे नी, छत्तीसगढ़ दक्षिण कौशल के मन दक्षिण कौशल, घरतिया बरतिया बिदा हो गे। अउ साधु मन बिदा करके आत हे, त एती जग स्थल में का बन गे हे, हे नी, नारी अउ पुरुष के शक्ति अउ जग नारायण के भभूति से का बन गे हे दादा? एक प्रगट राजकुमार, एक प्रगट राजकुमार, एक प्रगट राजकुमार, एक प्रगट राजकुमार। दुनिया के हितकारा, दुनिया के हितकारा, मदन के अनुहारा, अनुहारा। जय हो। एक प्रगट राजकुमार, एक प्रगट राजकुमार। एक जनम राज दुलारा, एक जनम राज दुलारा। एक प्रगट राज दुलारा, एक प्रगट राज दुलारा। लइका प्रगट हो गे हो, नारी अउ पुरुष के शक्ति अउ जग नारायण के भभूति से। आंखी मूंदो, मैं लइका बनात हंव। आंखी मूंदना, नजर डीठ लग जाही। एक दो त्री 50 दो मरी, जल्दी से लइका बन जाही। ये दे, मान लो लइका हे। ये दे, ये दे, लइका के मुड़ी, ये लइका के हाथ, ये लइका के गोड़। ओहो, जल्दी बनना। ये दे, ये लइका के गोड़ हे, बाबा सूट पहिरे हे लइका। ये लइका के हाथ, लइका के मुड़ी जोरदार, गोरा नारा लइका। त लइका पैदा होथे त ओकर दांत रथे? दूसरा ल झन पूछत हे, तुंहर घर नहीं लइका? सब घर तो लइका हे बाबा। त ओला पूछत हे, रथे या कही? लइका पैदा होथे त दांत रथे का? नी रहय ना। अउ दांत नहीं हे, दूध के व्यवस्था करे भगवान। सब अपन अपन महतारी के दूध पी जी हे नी। दांत नहीं हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला हो गे त रसगुल्ला खा। अब भोभला म रसगुल्ला खाथे, बरा मरा नी जम। गप ले डार, चुप मसक मत गोठिया। अउ गोठियाबे सबो चासनी फेंका जही, काला ठिकाना परी। दांत नहीं हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला हो गे त रसगुल्ला खा। जोरदार लइका वो भभूत में खेलत हे गा। कही। साधु मन आके देखिन, साधु मन कथे, "अरे, ये बालक का करे? ये घरतिया के, बरतिया के?" ओमन तो सब चल दे हे ददा। वो लइका ल टप ले धरिन, अउ टप ले धर के लइका रोवत हे, तेला चुपे करात हे। "चुपे रबे बेटा, मोर चुपे।" कही। वो साधु मन कभी लइका ल नी खेला हे, ते जानही गा। टप ले लइका ल धरिन अउ रोवत रहय तेला अगस्त ऋषि कर लेग दिन, महाराज, ये कते अपन लइका ल भुला के चल दे हे। सही नी? साधु आंखी मूंद के देखिस ददा, साधु मन आंखी मूंदथे तहन सब दिख जथे। डीडी डायरेक्ट मेट्रो चैनल पूरा। महूं रिहर्सल करेंव गा, कते कर हे टीमा लगा हे कही, नी दिखे। भात खा के सुतइया मन ल दिखही वो, ओमन कर्मयोगी, हम सब भोगी अन। हे नी, पावरे नइ हे, थोरे देख डारबे। अउ साधु देखिस अगस्त ऋषि नी, त सब लीला ल समझ गे। दशरथ अउ कौशल्या के शक्ति अउ जग नारायण के भभूति, एकरे से उत्पत्ति होहे। अउ ये लइका पैदा हे, तेला ओकर दई ददा नइ जानत हे, हे नी? माता पिता नइ जानत हे, त ये मन ल बताए से का मतलब हे? एमे जरूर भगवान के कुछ लीला छुपे हे, तो लीला म सहमति दे देथे संत महात्मा मन। वो बात ल कोई नइ बताइन, कथे जग नारायण के कृपा है, हमारा पुत्र है कहि दिस वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे भगवान दया करे हे त पुत्र मिले हे, ये काकरो पुत्र नइ होय कहि दिस। कइसे? असल में दशरथ अउ कौशल्या के शक्ति अउ जग नारायण के भभूति से उत्पत्ति होहे, अगस्त कथे हमर पुत्र हे, हे नी? लइका ला लोपामुद्रा ल दे दिस। लोपामुद्रा कोन हे? अगस्त के पत्नी अउ रावण के बड़े दई। लइका ल दे दिस, त एकर नाव का नाव रही महाराज? नारी अउ पुरुष के शक्ति अउ भभूति से उत्पत्ति होहे, तो लइका के नाम, एकर नाम विभीषण होही। एकर नाम विभीषण होही। एकर नाम विभीषण होही। एकर नाम विभीषण होही। दुनिया में धरम कमाही। दुनिया में धरम कमाही। रामे नाम गुण गाही, गुण गाही। जय हो। एकर नाम विभीषण होही। एकर नाम विभीषण होही। एकर नाम विभीषण होही। एकर नाम विभीषण होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब कहे लगे लोपामुद्रा कथे, हाँ महाराज, ये पुत्र कइसने होही? एकर, हे नी, कुंडली बतातेव। कहे लगे बड़ा धर्मात्मा होही, हे नी? जीवन में राम नाम के साधन करइया होही, अउ अगले जनम में जलोक बड़े जान भगत रहिसे वो। कइसे? प्रताप भानु राजा, ओकर भाई अरिमर्दन, अउ ओकरे मंत्री रहिसे, एकर नाव का नाव रहिसे? धर्मरुचि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। धर्मरुचि भगवान के, हे नी, हाँ, सेवा करइया हे, उही जनम ले हे। प्रताप भानु राजा रावण बन के अवतार लिस, अरिमर्दन कुंभकर्ण, अउ ये मंत्री हा, हे नी, जनम ले हे ते का विभीषण के अवतार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बड़ा धर्मात्मा होही, हे नी, सत्य मार्ग म चलही, धर्म के बात बोलही ये लइका। तब तो लोपामुद्रा प्रसन्न हो गे, तेला हम बेटा बरोबर पालन पोषण करबो दई, हे नी? नी बताइस के दशरथ अउ कौशल्या के शक्ति अउ जग नारायण से, हे नी, उत्पत्ति होहे लइका ह। कइसे? बात समझ आई? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तभी कथा सुनथन तब विभीषण ह का सही लागत हे? काकर भाई सही लागत हे? एक हे नी? अउ जानथन का रावण के भाई? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लेकिन अभी कथा प्रसार चलत हे, हे नी? अउ कथा चलत हे त अभी काकर भाई सही लागत हे? दशरथ अउ कौशल्या के शक्ति अउ जग नारायण के भभूति, हे नी? ओकरे से उत्पत्ति होहे, त विभीषण काकर बड़े भाई हे? राम जी के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो लंका कइसे पहुंचिस अउ लंका में रावण के भाई कइसे कहिस, हे नी? तो ये कथा आगे कल बढ़ाबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, आगे कथा कल होही। हाँ, के रावण के भाई कइसे बनिस? अभी तो राम के बड़े भाई बने हे, अउ रावण के भाई कइसे बनिस, लंका कइसे पहुंचिस हो, एकर कथा कल प्रसारण होही। अउ 7:30 बजे आप मन ला जल्दी आना हे, नी खाए रहे तेल केचा के खाओ, जल्दी खा, ओती कथा शुरू हो जाए। तोरे सेती पोरसत रह बोल कहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चलो ताली बजा के भजन, ओकर बाद फिर आरती के तैयारी कर लो। हमर नौजवान साथी मन, आयोजन करता मन, दू झन आ जाव आरती में ज्यादा। हाँ, आपो मन, हाँ, चलो भजन करो, आरती में सब ला खड़े होना हे। ओकर बाद मन आनंद हो जाए जोरदार, मन से भजन करो जोरदार। राधे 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 श्याम से मिला दे। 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 श्याम से मिला दे, घनश्याम से मिला दे। श्याम से मिला दे, घनश्याम से सब अपन जगह में खड़े हो। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। आ जाओ भैया, सियान मन दू झन आरती में। भगवान के चरण में राम भरोसा की तरफ से 10 रुपया, बोल उनकी जीवन भक्ति की जय। हरि किशन के तरफ से 100 रुपया का अर्पण हुआ है। बोलो उनकी जीवन भक्ति की जय। उनके कुटुंब परिवार की जय। जय। जिस घर में हो आरती, चरण कमल चित लाए, तहाँ हरि वासा करे, अउ जोत अनंत जलाए। सब कुछ दीन्हा आपने, भेंट करूं क्या नाथ, नमस्कार की भेंट लो, अउ जोड़ूं मैं दोनों हाथ। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। चलो करें भगत हो आरती सिया रघुवर की। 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 रघुवर की सिया रघुवर की। रघुवर की सिया रघुवर की। रघुवर की सिया रघुवर की। चलो करें भगत हो आरती सिया रघुवर की। चलो करें भगत हो आरती सिया रघुवर की। कनक सिंहासन राजत जोरी। कनक सिंहासन राजत जोरी। कनक सिंहासन राजत जोरी। कनक सिंहासन राजत जोरी। दशरथ नंदन जनक किशोरी। दशरथ नंदन जनक किशोरी। दशरथ नंदन जनक किशोरी। दशरथ नंदन जनक किशोरी। आरती श्री भोले जी की। चलो करें भगत हो आरती सिया रघुवर की। चलो करें भगत हो आरती सिया रघुवर की। वाम अंग शोभित जग जननी। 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 चरण विराजत सुत हे अंजनी। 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 आरती श्री शीतला जी की। चलो करें भगत हो आरती सिया रघुवर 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 की। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि। त्वमेव